हेलो। हाँ तू का करता हूँ? का करतनी तू बियाह कहले भइल तो बता बियाह के करके चुपचाप जा बैठल तनी बानी और अब का बस करतनी तुरंते गहना गुड़िया खाली लेके भाग आई। अभी तो का भइल हैं? का हम सुतर रहनु हो? सुतर ओहो रहनु का घरी? पागल है का। हम हाँ रौरा से प्यार करना हमेशा रौरे से करब रौरा कहला के वजह से ना कि शादी से पहले भाग जाता जवन दिमाग हमारे रहे ना कि हाँ बियाह हो जाती एजो के गहना मिली ओजो के गहना मिली रुपया पैसा मिली आ सब लेके भागब ठीक है। ई रौरा खाती हाँ तो कि कहीं हमनी के भागबो कहाँ करे के कहाँ मतलब ले दिक्कत कैलू ना गहना? हो। कहाँ हो? कहाँ ले कैलू? अरे ये तो रुक जाई एक दो दिन अब अभी धइला ना तारा कुछ ना कइल हो। चा ना उ हमरा कुछ नहीं कहले जब हम ना ठेकब तो झूठ नहीं जबरदस्ती खूब करी हम। बोलत। अरे यार चार चक्का से आई रही फिर डोली में से आई नहीं तो हम रास्ता नहीं किती पूछ ले देम गते गते को नंदी से ही लड़की अच्छा बस मोहनी देखती ना से कि ताज रोड में मोई कैसे जा आके बवाल हो क देव हम कह देती देखिए पहले। हमार दिमाग मत खराब करियो ठीक बानू हम नहीं जान बिना दिमाग माथा के खराब आदमी होता नु ढेर। हैं? का बोलो हो। रखा तनी का हो गई? कुछ ना त काहे के से बतिया ल काहे का ध देलू? तो तू हमरा से हिसाब लेबा ओहो बैठ। तो तू बैठ तो बार बार होइसे ऐसे छुए के क्या जरूरत बा मुंह से बोलत बा के हाथ से बैठ। खाना खा लेलू? ते मुंह में खिएबा को तनी हमरा का छुआ मत ना। अरे तो तू खाना माने खइलू कि ना खइलू? देखो हम मार दे मोबाइलवा से कपड़ा फाट हमार गई। हमार जिम्मेवारी बा। हमार तू मेहरारू हो तो तारा के खियावल हमार परम धर्म बा। समझ लू? तू ना खबू तो कैसे जियो? काय हमारा खइलो से तू जियबा तो हम हाँ। खा तनी तू नत खा। तो हइसा सुंदर चेहरा ना खबू तो मुरझा जेनू। हाँ तो हमारा मुरझाई कहतन ना कमरा से दूर रह ढेर धइला के जरूरत नहीं खे जा। अरे का हो गई? तारा के कोनो चीज को हम दुख तकलीफ देतनी? तू काहे हमारा का छुआ तब मार दे हाथवा पे तोड़ दे कहतनी नु के मुंह से बोला। अरे भी तो हम तहार मरद हई तो के छुई? हम मरद ना हई। तो तू मान ले ला कि तू हमार मरद हवा हमार का हमरो तो माने के चाहिए ना कि तार मेरा तू रुई नहीं कुमल ले अभी? ना नहीं की मन ले। का है? ओहो हेलो हम करत तनी बाद में काहे न कुमल ले? ऐसे ही नहीं की मन ले। अरे भाई तारा से हमर बियाह होइल बा चुका चुका मरद नहीं मनले तो कब मनबू? ता हे तरी कोई जरूरी बा। मजाक करत रहलू ना? मजाक करत रहलू हम सच कहतनी ठीक बा मजाक हम ना करी ना। वही ताम झाम पहना के घर में बैठा देल बड़ी जगह मन तो करता कि निकल के आगना में जवन ना गरियाई ना कहीं के दिमागे होश में आ जाओ एकदम से। एगो और बात सुन लो जौन सोचत रहा ना कि मेरा रू के फर्ज निभाई बे तो बिल्कुल ना हुई हमरा से ठीक ना। माई बाप के कहला में तारा से बियाह कइले बानी बात खत्म। तो माई बाबू के कहला में बियाह केलू तो माने हम हमारा तारा कोनो नाता नहीं खे ना दुनिया ना। जानता कि हम तार मेहरारू है तो दुनिया जानता बाकी मेहरारू के कोनो कर्तव्य हम ना निभाई। ई काहे? तो ऐसा हम कैसे जियो? हम काहे के बियाह केलू तारा से? हाँ तो तू मर जा चाहे जी जाओ से हमरा मतलब नहीं तो खे। हम काहे के बियाह केलू तारा से? हम अपना माई बाप के कहला से तारा से बियाह माई कइले बाप बानी। से तो बात करावा शादी बियाह तुरवावा का मतलब बनता है सारा नाता पता रखला के? हाँ तो तू तुरवावा हमरा ओसे मतलब नहीं खे ना तो नाता ऐसा ना रखम हम तो ना तो तुरवावा। हाँ तो नत रखो उ तो हम चाहते बानी कि जल्दी तुर हमरा को से टेंशन नहीं खे तनको ठीक बा। आ जौन है आओ तो फटफट चोन्हाई रहत ना हमरा के छुआ तड़ ई कुल नत कर बुझा गइले। हम तार ना कोई और के अमानत है। हैं? अरे हटा ना आई चिहाइल बड़ा हटा। अरे अब हमारा से का कहत रही कि मैं ढील हेर दे अब हेरे वाली करे वाली आइए गई ना जइबी मुंह में ना मुंह मिलइबी त का उन्नत के सुख बुझिया तू भौ जाई के सुख भौजी अभी नया नया आगे हमरा के कहे में लाज लागता उनका से नए नए में त कुल करवावल धरवावल जाला रे। कहे के ढील है तो कहियो के देखा होते हो तो हमरा के कहे लगन जा के ढील है रा त का हो गइल ई कुल के एकरा से जाई आदमी कहे उतर तर से तबे लागत है सकी लीजिए छोटी बच्ची तेलवाल ढील ध दे रखा पारा पर अब रह जा तू लोग ढेर थैलू जा अब दी धो देते न त कहम कि देखा पतहिया छोड़ देले बैसल मन लइकिया के अरे काहे खातिर कह दे छोड़ देले बड़ी से पतोहिया दे दे माई धो अब दे तनी ऊ पतो हां अब रुक तो कमाई अब तोरे तू खोल खोल के तेल लगावल करी कहनी कि हमरा बुझा तो बा का अजी नया नहर आइल पे एक दिन तेल खसला से रौरा के ना हमारा के ना छोटी बुची के अब बबूजी कनी काहे मुंह उदास कइले रहत नी कहे जी कोनो बात बटे का दुनु में के हमनी के तो नहीं के मालूम तोरा के मालूम बा मैं हमारा के का मालूम बाटे जाना में कुल बात के तू ढेर लुबुल लुबुल करे लागलू तू आदमी होखेला बात त बीचा में टुपुक जालू का जानी काहे ना बोलत या ना चालत या जब देखा ए ला जा तो होखी हो
अजी नया नया बियाह भइल बा आजकल के बेटावन के ऐसे मुंह गिरा के चले के बटे जी। तई बुझा ताटे कि एकदम मुंह गिरावले बानी ना कुछ का है छठ के वजह से बोलत नहीं खा। ना जी हमरा त लागत ताटे कि नइखन बोलत। आ राती के देखनी छत पर सुत रही सुधीर बबुआ। हमारा से कहलू ही बतिए कहली ओ भी से तरह बैठनी हती तब चिल्ला चिल्ला कही एबे ही तो गौन बाटे कई ने उने त का कहे के बाटे जी। तो तू भौजाई हो तो लो भौजाई बारू जा तो लोग कह जा समझावा जा कि अरे घर में सुतल जाला मेहरारू जो अगर करो तो मेहरारू भाग न जाई। अब का जानी भगवान जनस की नहीं के सुते देत के उ नहीं खन सुतत के जाना त जी। हाँ तारा के के बतिया। आजकल के तो खुदे खा खाइल बना सब उहो खा खाई रहता ऐसे ही लइको खा खाई रह हमारे लइका हमारे पतो हम सता का हवे। अच्छा तो बोलत नहीं खेनू निमन से मी बोलत तो बात हम बोला नहीं ना एक बार खाली भौजी चलो बाहर तो जाई हम आवतनी हमारा के तो तेल लगावे के तो कहबे करबे कि एक खाली तो बोलू तू बारा ना कहबे कि मम्मी जी आई घर में मन न छुअत रहे रौरा हां तरा छोटकी पतो या निमन में लागे हम नहीं खिलागा भौजी लाजात होई हां अभी नया नया ऐसे ना बोलत होई हां एकरे से पता चली जो कहे के भौजी में ढील हेर दा कहीं भौजी हां जो जाई जाई कदे भौजी ढीलेर दा आ तेल धा डाला आ बुकवा पीस मीस मम्मी कहती है भौजी जो बतिया हन खेलवाड़ी जा हो कदे के अपटन दीदी सर मोबाइल दा तू मोबाइल कहां लेके घुसत तारू पढ़े लिखे के अथी नहीं क्या हो रहता भैया त अड्डा तो कहतन कि आपकी 10वां में अगर छटिया फेल आ जाई तो ओकरा के बड़ी मार मार पढ़ाइबो ना करिए पढ़ाइबो ना करिए पढ़ब रे तनी तौरी जाई ना भौजी भौजी के घर में जाई ना जाही जाते तू तो जानते बाड़ू कि हम शुरू से गोड़ मिसवा के शौकीन ना है आ पतो इनसे डर होय बाटे तोने लो से बर बीमार पड़े नी चिरौरी के बिनती करल जे तबे ना गोड़ मिसवावे नी तेल लगावे नी एगने काहे तू करे नी ना त कहला एक जना कि एबार मिसवाई भी काल देना लगे से ओठे मैठे त का यही सब नहीं के तू करत आ बात बाकी बोलबे त हम करा के कुल देबे लेबे में तू हो गमी अरे टेंट उंट वाला रहुन जाता वहां लोग पैसा दे बड़े विदाई करत में कनिए लगे गइबो ना कहनी ह त तोहनी के पूछा सा जी मम्मी जगह से बोलते नहीं खेलू त बोल मुसा तब ना अब कसी बोले जे गोड़ कह सके लाज हटाव लाज का करे के बारे ये अब अपन घर हो गले जे जिए मरे के बाटे कह सा अच्छा रुक हम सुधीरवा से पूछा तानी रुक ओकार से तना लेकिन लइका से त पूछ सकत तानी ना वो काहे हमरा से लजने कही कि ना कही जी कह हमरा त डांट के भगा दे हम गोरी छता पे तो कनी की केवड़िया पंचायत नहीं वैसे कैसे तो बिया होता वही खातिर के ना अब कही तब ना कही तबे आदमी जानी दादा रोरो ना बोली जी खूब पतिया ही ना कि बिया भइल बाटे वही खातिर नु जाके कहीं लइका वाली के सुधर तोर बिया कौना चीज खातिर भइल बाटे हमरा त लागत कुछ दाल में काला जरूर बाटे तबे एकरे वो मन मोटाव लेखा बिया यो मन मोटावे लेखा बाड़न न त आजकल के बिया से त घर में ले बेटा नी करत तरन स गोड़ लगत है जी सब ठीक बा अपने बताई हाँ नहीं बबो ने गोल पर सब पढ़े तो नीक ना लागत रहते ये दुवरिया पे आके बैठल बनी आउ का रवा जानत नहीं खी कि अकेले कहाँ जाई ना आखिर हम अब घर से दुआरी पर दुआरी से घर में इहे न जाई ना आउ कहाँ जाई ना हाँ ना तो ठीक है बाटे तो कब जाए के बाटे अच्छा 2 बजे से चली ठीक है बाटे हाँ बोलो काजी सुधीर बाबू है ने का ठीक बाजी तब रखो तनी ठीक बाटे हाँ ये सुधीर बाबू हनी हाँ ठीक है जाए ठीक क्या भौजी काजी बबुआ जी रउआ त कहत रहनी है कि भौजी बियाह शादी हो जाए तारा पनीर के हम पार्टी देम कितना पनीर खइबू तो पटिया कहाँ गइल जी बबुआ जी क्या कहिए भौजी का भैया मौगी जी हमारा से निमन से बोलते चलते नहीं पता ना कहाँ है आए मौगी रवा से नीमन से बोलत नहीं खे के जने का है बनिया से ओकरा कहली मन जाता हमनी के बनिया से हंस के बोलस बतेलस या जी उतारे खैया गई रही जाता मन में हमार दुखी बा पता तबियत खराब बा कि का है ऐसे माने करत आ जाना तनी ऐसे होला कुछ बोल देले बा कि ना ये बाबू माई के बबुआ ज्यादा याद आवता बाबू माई के याद आवत होई काहे कि मतलब नया नोचर कनिया बाड़ी से त अपने बाप माई के छोड़ के जाली से तनका मनवा 59 रहेला अब पता ना जो भी होके लेकिन अतना ना माने एथी लगता है कि बात तो जरूर भौजी कुछ बा भीतरिया बात हमने पता नहीं के ए बबुआ जी अब के का जाने आखिर और मौगी रवा से कही चाहे कोई से कही तबे न रवा जानम कि हमार ना घर होई त- परिवार कुछ बोलले बा कि का ना इहो कुल बात रही त हमरा से कही तो तब न हम समझती तो कोनो बात हम एकरा में क्लियर हम करती ना ये बबुआ जी हैं? और माता आई तक बेचारी गौ हली उ का बोली हन
उ केहू से उतना केहू के बोले ली उखड़ के हमरा लागत हटुआ कि माई बाबू के याद आवत होई। हाँ हाँ तब का न तो एरर मौगी से मारर मत ये ना कहले रहती कैसे कहते वैसे कहती या चाहे उहे कहले रहती। ये हमरा आइला कितना दिन हो गइल किरार मतारी हमरा के बोलतनी ऐसे कहतनी वैसन बात नहीं खे अपना से देखी राह प्रेम लगाई अपना स्नेह प्रेम लगाई आराम से बढ़िया से बतियाई कि आखिर तोरा का भइल बा दुख तकलीफ बतइबे तबे नु। अब मान ला एक दिन खातिर तो नहीं खींचा अब 7 बचन निभइले तो 7 जन्म खातिर नहीं भइले तो कइले बनी जे बचन ले बन जा तो उबे रवा धीरे धीरे पूछम ना ठीक बा हम सब कुछ बुझुगा से कहत नहीं हम कि जैसे मैंने कह मैंने हमरे से कोनो दिक्कत भइल होके चाहे हमरा कोनो बात बुरा लागल हो तो तू हमरा से कहबू तब नु। हां तब करना कनेवा के गलती बात बा किसी के पता ना काहे बोलत तड़ी अब एकरा बारे में हमरा तनी विचारे के पड़ी। हमरा हम त कहम ना प्रेम से बतियाइम कि आखिर का बात बा। हम त कहम कि नैहर फोन लगाई अब बातचीत करवाई मन खुश हो जाई कनेवा के ठीक ना। हमहू आई रही तो हमहू चुपचाप लगैले रहत रहनी लेकिन ना कोई कि हम घूम ही जाइम गांव में 10 दिन रह के तो एगो बात रही कि हां है लेकिन का कहूं कहे के कनेवा का चाहत हटुए लेकिन ओकरा माइंड में का चलता का नहीं के चलते। अब रउआ दुल्हा हनी रउआ समांग हनी तो रउआ पूछम ताछम कि हां तोरा कौन दुख तकलीफ भइल बटे चाहे केहू कुछ बोलले बा तबे नु कनेवा बताई। हमरा एनो चर कनिया हिया तो उहो सोच होई ना कि हम का बोली करी लाजात होई हम देखो हमके नंदी से पूछवाई अपना बहिनिया से कि काहे भौजी मजाके में काहो भौजी काहे खातिर मन मरले बाड़ू आ तू बस एठवा में काहे आग लगाव तड़े रे एक से तो बाल बच्चे एकदम अंटी करत रहेला सा है देखी त ठीक है भौजी तब हम जाएंगे। ठीक बटे जाई ठीक बटे तने तू तो नहीं जा के कर अच्छा ठीक पड़ी हो कि मन की कन्या कुछ बबुआ जी गलती बोल देले बने चाहे घर परिवार बोल देले बा का दिक्कत बा मान हमनी से लाजे ना कहत होके है माने घर परिवार के मारे लगा पीटे लगम केनता हरा से कह देबे कि हां होई बात बा हो बात बा है। अच्छा ठीक बटे हां ठीक बटे दूसर बात रही नो। हां ठीक है भौजी ठीक बटे पता ना बेटा हुआ पहले कितना हंस के ठेठीरा के बोलत रहना हंसत रहत रहना लेकिन का जाने का हो गइल हटुआ के चुपचाप लगइले रहत ना एकदम साफ मानवा 59 इनकरा हो गइल बटुए। हां नैनो चर कनिया हिया तनी मानवा हेने ओने हो जाला गो इहो हो सकता घर दुआर बदलल बाटे तकर मानवा तनी बदलल होई हां यही के चलते मन मरले बिया त ई छोड़ टेंशन झूठवा कर ले बड़न मेहरानू के। भौजी आवा इधर का कर तू कुछ काम करता लुका आराम करत रही बोली कने ना कि तनी तेलवा धा के मैं 2 छोटी बार बांध दे तू रौरा के बांधे ना आवेला इतना सयान हो गई नी ई कैसे बोलता लू भौजी माई कलश एक जब छोटकी भौजी से बनवा लिए तब आईनी हां माई रौरा के पैदा कइले बड़ी कि छोटकी भौजी से बार बनवाइए खाती हैं कोनो चीज अब चीज फट से आके कह देतन जा के हई हो सोची ना जाना बांध दो तनी से माई कलश है ना कि सरसों ले जाके दे दिए भौजी के भूज के पीस दिया जाके माई का भौजी का गोड़ मिस द को दिन लगावा जाला उसने ठेकैले रही ना अंगूरी से ठेकला ही से ऐसे बोले से रे कनिया हैं का तू बोलत ठीक बा हां अरे सुरुरा रौरा के हो नजर में रौरा कइले बाड़ू रौरा जानबो नी कि नैहरे के फोन ह तब कहां का फोन कहीं औरियो के का फोन बता। अरे हां ठीक बा हमनी के कुछ बात नहीं के सुनत हमनी के बात के कोनो वैल्यू नहीं के कि हमनी के का कहत नहीं जा लड़की कब से तेल लेके खड़ा बिया ना बोलला के ढेर फायदा उठाओ तू कपार पर चढ़तारू ता का करी तार के का खातिर जे उतारल बेटे काहे रौर बेटा बेटी के पोसे खातिर उतारल बा का हमरा के। अच्छा एगो बात बताव तू काहे मने उदास रहतारू ना हम के कोनो परिवार से हंसतारू ना बतिया बतारू ओने लइका हमर में दूसरा रहता काहे का बात बा अजी तबे मतलब के हा कर चली छुदरी लेखा चली करते तू ज्यादा नहीं को बोलत तार के पतो ही बने कि हम उतरले बने कि तू हमरा के उतरले बड़ू हमरो से बोले कोनी हां ठीक है ना माई कहतिया बोलला पकाबू के बोलत जब ना आइली तबे बोले लगनी जा रौरा से बेसी केहू नहीं के बोलत रौरा लेखा चाउ चाउ करी के जहां जाई त बस से ना होई हेरे सुना देखी पहला नंबर के हमरा के छू के मत बतियाई जन बोले के बा मुंह से बोली कहवे ना तू बताओ में बतिया रे खरीद ले बका तर माई बाप रे हमनी के हैं पतो है तो पतो ला न रहबे के हमर माई आजी बनबी
देखी पहला नंबर के रोरा बेरी हम ना जाके मुंह लड़ाओ तनी ठीक नु रोरा के बोलाई नहीं का बार से झगड़ा करी चल ऐसे से हट हट चल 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 हम बाहर झाड़ तनी हम हमरा के का भरोसा मत ऐसा के कुछ भरोसा हम जन मौले बनी हां हम का जानत नहीं हमी कि जतने सुगर बतरे छुछुनर बिया अबे हमी खबर पहुंचावत ने करे माई बाप की है वैसे कैसे घर में चली रे हैं हमर लड़का खुशा नहीं खे रहत हम तो चाहतनी कि माई बाप के यहाँ खबर पहुंचा दिया कुल मैटर में सॉल्व हो जाओ चाहतनी तेकर मतलब कि तभी एतवे न करतिया केन के करे लेके रहल चाहत बुन बतिया बतिया ते कोनो भतार से बतिया तो फोन लगा के कह दूं करे गांव में आ लगा के दे अपन बेटी बहन लिया जा सब हम अपन बेटा के दूसर बियाह कर दे पैसा खेलवाड़ी को तो हमके ना चाहिए अपन ये करे के बा पत्नी के सुख तो कबो भोगबे ना कोइनी सोचला आदमी के ज्यादा हो बतिया नहीं आई तनी करी धरी हमरो के तनी बना के खियाई का बना के खियाई उ तो कामे पड़ गई ओकर तन को शरम है बा नहा के गो देनी कपड़ा छोड़ देतिया कि धोवा जा आई दादा हम मोबाइल इलाजे डरे 3 बजे 4 बजे भोरवे जाग जत रही कि मम्मी से कहता का कहियो दोसर की सजानी का कही लेकिन अब का करबो अपन ये न करे के बाते हसमुख ना ये दादा तो हसमुख बनाएगा ए छोटी बुची ए कन्या बड़ू हो के है अरे हां मही बनी कौने बड़ू हो काजी आई अरे हाँ हो आई दीदी रौरा हाँ मही बनी का ये बचिया तहन लोग घर में रह तो जो कुछ आता पता बाटे हो कनेवा कैसन बाड़ी हां कनेवा कैसन बाड़ी लहसुन मार फेंकले बहुते हेने से होने। कन्या ठीक बड़ी हाँ अपन बताई जा हाँ सब ठीक है बाटे का एगो आहो दुनिया आ गइल बड़ी तरवा घरवा आवते नहीं की का ए कन्या देखो हमरा बुझाला न कि ना कन्या भी हम जाए तो कोई कही कि लगो लगा दे से कहे से न कि सब्जी नहीं के बना काला सुनिए अरे एथी हो गइल बाटे हो आदत हो गइल बाटे बैठा रही तो कुछ कर लागे ना दिन आई ना या बहुत दिन कहाँ सब घूसा रहता नहीं जा कपार इतना तो कब से चिल्लाता नहीं तनी मनी चाय बना के हमरा के लेके आई जल्दी आ ही दादा भर कस छौड़ा कहत रहल हमन आ का ये बचिया तहन लोग के त एकदम जिंदगी नरके हो गइल बा तहन लोग के घरे बचल बाटे हो आ तार देवरा कहत रहन बड़ी हमरा भी रोवत रहन बिलकत रहन कहत नहीं भौजी तू ही बताव हमरा से हमेशा उखड़ रहतिया ना हमरा से अच्छा से बोलतिया ना बतियावतिया आखिर ओकरा से कुछ दुख तकलीफ होइबो कइल होई त हमरा से कही तब नु हम जान ले रहती तो हम लोग घर में रह के का जाना तड़ू जा हो जितना तो हमरा बुझाता तार घरा के मैटरवा हम जाना तनी का बोल बेटे दीदी जब तुम्हारी दिमागे खराब कर दिलस बताई तो उनको लाज करा बा रोबोतिया नहीं में के ऐसा ही आवे के चाहिए करा ए बचिया ये नु कहल जाला ही आउ लो करावा ना ले बुझा आज तारा सास ले ले भाई लमरी थे का लमरी पर लमरी मारे थी करतिया लमरी गिन ले भाई तो टंगरी फेंक चलतिया अरे वो सुन ली आदमी उतना लमरे नहीं किन ले आदमी 10 लाख तिलक ले बा 16 लाख के गहना दिया बेटे बताई ना आजकल के 10 लाख का बटे जी हैं का बटे अब तो हनिए ना जनबू ए बचिया के का दे ले बौजा का ले ले बौजा हमरा उसे का मतलब बाटे लेकिन बेटा रोवत रहन सुधीर बबुआ हाँ कहत ने भौजी तू ही बताव हम कही और काजन हमरा से बोलत नहीं खी अच्छा से ना बतियावतिया आ ना हमरा से दुख तकलीफ अपन बतावतिया कि हाँ हमरा का भइल बा का नहीं खे भइल मैं तो कहतरन हमरा दुआरी पर बैठा रही तो उहे कहे लगला हमन हम टोक देनी ही अम्मा हमेशा बोलले बतियले बरन आ ना बोलत रहन मन गुबाबे ले चलल जात रहन तो उहे हम टोक देनी ही दिया ले हम कन तो बुढ़िया मर कहत है तू ही जान गइलू मैं बतिया तू ही जान गइलू मैं बतिया हम कहत नहीं कि बेटा वो राती छत पर रहन जन्नी हम कहनी हां लेकिन बुढ़िया मेरा बात ही विश्वास कर तब ना सटे नहीं खेता बना हाँ अब का कहस बेचारा हमरा से मैं तोपले बात कहले बाड़न कहत ना के भौजी करे जाते नहीं के पत्ते करे देवत हमरा हाँ समझ जा ये अभी सटे नहीं खे देवत मेरा छू के बतियावे नहीं खे देवत ये तो एथी भइल बटुए बेचारा टेंशन में बाड़न सुधीर बाबा टेंशन में बाड़न ए कन्या तू भौजाई रही अपना देवरा के दिलवा के बतिया
अथी कइले रह तू हो दीदी जी हमरा से हैं? बताई तब न बताई हम जानम तब न रवा जानत नहीं कि घरवा के न मरचाइयो मिठाई लगेला अब घरवा के मिठाइया मरचाई लगेला अब नहीं जानम हमरा से बेटवा कुछ कहले बाड़न के हम जानब हां तू खिसवे कहानी उल्टा कहत तो उल्टा उनी कहती ना करी हम जा हैं? देखो कनिया तार देवर के साफा एकदम मति बुद्धि एकदम भरम हो गइल बटुए का करी एकदम बेचारा के? चुपचाप लगइले रहत ना मटुए कहीं तो चल के हमरा बतिया के विश्वास ना करी कह देम कनिया कह देम हमरा ओसे थी नहीं खे टेंशन नहीं खे कहीं जाई हाँ कह देम ई सब बतिया हम कहम के अपन बेटा के मुंह नहीं खुद देखत हमरो बतिया पे विश्वास ना करी बतिया तो हम पहले ही कह देले बानी लेकिन विश्वास नहीं की करत जाके रौरा कही तो के विश्वास कली हो हाँ तो विश्वास करिहन तबो ठीक ना करिहन तबो ठीक अपन बेटा के मुंह नहीं खी देखत बेचारा मुंह पहले कितना मुंह पर मुस्कान रहत रहे अब खाली उदास रहत रहन हाँ मन मरले रहत ना बेटा हुआ बबुआ अरे बाबू अरे उठा हो उठा ये दुआरी आओ पलानी आए घरो घर घुमाला से बैठला से ना हो जाई हाँ क्या हो बताऊ तू हाथा ना बड़े तू लेके है पेट में गुरही लेके आ बैठल बाड़े अरे ई बताऊ एने ओने घूमत तारे फिरत तारे ना तनी हंसत तारे ना केहू से बोलत तारे बतियावत तारे का तोर बात बाटे आय महतारी से ना कोनो बात बतेबे त केकरा से बतेबे बता का महतारी से हम बात बताई दोगला छत पर जाके सुता तारा हां मेहरारू से ना हंसत तारा ना बोलत तारा बतियावत तारा ऊ ना तारा से हंसतिए बोलतिए बतियावत त माने नीमन होता टे तो का करी उ दोसरा के रखले बिया सुन हमरा से आई हो दादा हे हमारा मुंह को भगवान बतियावत रहती है फोन पर हमरा से लजान तो डरत बिया अरे दोगला रे सुस्ता वाला नतिया हतना बड़ गुरही लेके पेट में तू बैठल बाड़े रे आय महतारी से दिल के बात ना बतेबे त केकरा से बतेबे का हम तोरा बताई? लगे सुता तो बैठत नहीं खे त हमसे कहले ह बहरिया के नीमन बा बहरी से बता देम घरवा में ना बताइम कोइले हमरा ले कहले बनी आजा के सुदर्शन भौजी ले कहले बनी कि का कहले बनी उनका से कि हसन हसन बात बटे दूसरा ले बतिया कि तीसरा ले बतिया नहीं के सुत बैठत हमरा भीरी आके कहली ना हमरा तो से रखनी रखले बिया हां तो बताओ डायरेक्ट कहत हमरा से तू ई बताओ कहबे त हम अभी ओके टाइम न रे ओकरा नियर हम 13 गो तोर लगवा खड़ा कर देई फिर हमारी इज्जत लेके का होई इज्जत हां के सुन के कर मेरे वगैरह के छोड़ के भाग गई घर में सब भतरी रखबा की हनी हैं? टिकाइल बनी लइका हनी रवा एगो छोड़ब त 76 गो दौरियन सा तू हजारों जगह से मुंह मार के त तू निमने बाड़ी जानले मम्मी जी बता ढेर नजदीक दिन बाजी जब हइसन कांड करत या खाली ओकर हमरा आंटी के सोजा फोन पर बतियावत रहती है अरे फोन आवे से तमन हमरा भीरी कुछ कहनी ना हां हम का कहीं कहते के तारा पे ना रहम हम ओकरा लगे सुतते बैठत रखे त का ओकरा से कहिए ना जाके हमरा रूम में देखा बताओ नीचे ना। कारपेट बिछावल बा कि ना जाके देख के आबो बतावा हम कहते कि ओकरा मुंह पर ना हंसी बोली बाटे ना कुछ होइसे उड़ाए वाला हवे काहे हैं? कहनी के में तेल पानी नहीं करत ना ला जात हो इला जात अरे त केहू का जानता केहू का जानता कि 7 घाट के पानी पी के आइल भी हमारी घरवा में हां बोल चली तो कुछ बनल बिगड़ल लेके रे अरे कुछ बनल बिगड़ल लेके हम डायरेक्ट जैसे भागावत नहीं आ वो अपना के बेटी बहन ले जाओ सा आ चल हम बियाह तोर कर हमारा से कहती है कि हम अपना बाबू माई के इज्जत खातिर नाम खातिर बियाह कर लेनी लोग जाना तनु के थार मेहरारू हई ऐसा कोनो बात नहीं हम एको फर्ज ना ई नहीं कुल मेरा पहाड़ पढ़ जा के अपने नहीं रे जे पढ़ला के कोनो जरूरत कहती नहीं एको मेहरारू के फर्ज ना नहीं भाई तो नहीं खे जे निभावे के तो जहां निभावे के बा वही जा निभाओ तो जे डायरेक्ट बोले के चाहिए बतिया ना तो फोन में हम सुने नहीं हम ओकरा के पहले हेतर बियाह- कहत नहीं कि खाना खइलू अरे खाना खा लेलू आय दादा हमरा के तनको माने जानते माना तो नहीं खे कहा जाती है घर में तो कहती है कि हम दूसरे की अमानत हैं अभी से कहत नहीं कुल बतिया तू हमारा से लजात रहे तो भौ जाई ले बतावेला कहेला बता कहती है कि हम दूसरे की अमानत हैं है तो उधर जाता तुम इधर चलता मैं बताता मम्मी जी मुस्की चवनिया मारा तारू लड़का के ऊपर आफत विपत पड़ल बतार मुस्की चवनिया लौकता टे चली जी बाबू हां त जकर पर जोन बीतल हुए आदमी ना समझेला चुपचाप ओकरा भाई बाप के बोलाई आ ओकरा के विदाई करी ओकरा तलाक दे माई बबुआ जी के अभी उमरिए अब और टोला नाला में हल्ला करो बुझन करे के जोन अपना में समझ उसके करे के चुपे जैसे भेजो तो उहे ना करे के पड़ी अपन इज्जत अपने ना छिपावे के बाटे उ ना खेलवाड़ी करे के बहाना लगा के करे कसम जैसे भेजो करे वो जैसे लिया ना लेवे के तो दीदी जी आई नहीं है ना त हमार पहले बात सुन लो का ए जे कोनो बहाना लगा के करे के विदाई करो के जो अपना गांव में घुमाओ ओकरा लालची चल जाई आ ओकरा बाद ओकरा के बुलावल जाई ना का है आ तब जाके जब लफड़ा सपड़ा होई सकेले हैं जब वैसे नहीं बेटा बढ़िया ना तो ओकरा दुआर पर चल के हमने कोनो मीटिंग कर जाई
तो हमनी घर में कोई ना जने गौवा के पहले ओकरा कैसे से हटा दियल जाओ हाँ। ओकरा सर सरा वही हो जाई ओकरा दुआर पे जाके ओकरा सलाह घरे के लोग ना जानी एजा के लोग का जानता लेकिन ओकरा के टोला मालूम चुकिया स कहजन सन कांड उजे करती है जाके तू अपनी माई से जाके कहले बड़ा ऊ तोहर माई नीमन हम ओकरा से सब ना कहनी हम ऊ कहनी कैसे जान गइलिया हम कैसे जान गइलिया छोड़ी बे हम कहनी है कि बुझाता कि केहू घर परिवार के उल्टा पलटा बोल देले बा कि हमरा से कोनो गलती हो गेलो हमरा से बोलते हां चलते तो तू तनी ढेर आगे आगे ना चलेला चला आ तू आ हेने आप तनी हमारे सामने तनी जाके बतियाओ हम आवतनी आ जाके बतियाओ हम आवतनी रोज रोज के ड्रामा नाहियो बोला बिनु बात बिगड़ेला हम ई बात के बुझत रहनी है यही से हमरा मजबूरन बोले के पड़ला मुंह अब धोइए लेनी अब गो अब दे निकली भी ना दिखली चल आया भाई कहां लेके जाता लू माई माई कहत नहीं रायमन से छोड़ कहत नहीं भाजी ओए देखा तो कहां तो भाजी भागत तनी छोड़ कि ना कहां जाता लू तू सही से बता कहां जाता लू कह ना चिल्लाई कह के चिल्लाई तारा बुझात जानत नहीं के हो के बनी ससुरा में का करतनी तारा ढेर बुझे वाला भाई आई देख के कहां लेके कुल गहना लेके भागत तनी कहां जाके झुमर करतनी कहां बा ए इधर आइली गाने तोर माई बाप ने के चढ़ाइले बानी हम का है रोटी टिका नहीं खिले ले बताई ना तिलका लेले बानी ना अब पहले सोच समझ के बात विचार क के भातारा बोलावा त का आब तोरा के राय से भेजे वाला बानी जाते राय से पर चल लिखे तोरा के रखे वाला नहीं जा तू एहू में जियत हां त हमरा हूं वाला नहीं ठीक बा तोरा लिए हमें के छिला तो ना चाहिए हाय हां तना सुंदर रूप के ढेर बोला मत न त मांगे धो दे ओय हो बोला हालू तो कहागो मत करे तोरा के पियो में बिया रुका तू त चौके पर राड़ हो कबू जवन हम कहत नहीं होला ठीक नु तू का सोहागिन रहबी आवत तू सोहागिन रहबी मत कही उतावा मरी तबे नु राड़ हो खबे तोरे जे यार जन रखल बड़ी हो भैया देखो घर के तिया लेके भागत या गहना त का छोड़ आई देखई करे? देखौ की लड़की देख ले लसी है हमें ई त का देख ले छोटी बच्चा त भाग पर आ जाई त ए गाना धर भगाउड़ी गाना धर गहना ले ऐसे कैसे हो जाए हां दे हिले कैल बड़ी दे हिले के जो रवे ने कहत रही कि राय से भेजे के राय वाली हिया तेरा तो सोचो तरने की इज्जत से करके विदाई कर जी लेकिन इज्जत के जोग ते नहीं किस ते भाग यही तर चले जस निकल घर से भाग जल भाग चल बोला अपन भतर के कोगो रखले बड़े कोगो रखले ए जने बड़े के मरवा आहे राम ओसन हमारे ई हमारा नहीं के ए जे भातर सतर नहीं है सही है वो नहीं लेके जा बोला वाले भी कौन के ऐसा लफुआ पतो हमरा ना चाहिए ऐसा लफुआ मेरा ना हां चाहिए त तारा लेका संग हमरा आलो नहीं की चाहो ना देखो बच्चे तारा जान ठीक बा अरे एगो पता है सर हां त तू मजा मरले त तू ही नु जन हो खेलवाड़ी तू हे मजा मरले बाड़ू जे 17 गो बिर जाला नु तो ओसने के हमारा घर में बास नहीं के चला हां त देखा बास कैसे नहीं के हो हम खुद थूकतानी ना तो जा तू अब नहीं खुद बास थूक कर आ जा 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 कर ले जल्दी छू कर बोल तो मार भैया मार ठीक कर मारा सन छोटी बाबा दी छोटी उठ ये दादा खा खेला कर बिया खेलवाड़िया हां हां बेहोश हो बूढ़ा दिया पटा की कहे जा नंटा की करतिया नंटा की कैसे होई खेलवाड़ी अरे सीधा मत ले तोरा जहां जाके सीधा लेवे के बने वही जाके सीधा ले चल भाग तोरा लगा छी पहले ना मगर मत के आंसू मत गिरावे ठीक बा क्या चाहिए तोरा नियर पतो आखिर आदमी काहे बियाह कइलो के जन मर जा के सुखा दे काहे ना भाग के ले गई भातारा के लेके ढेर सुगर में पूछा कर ले ये कर ले पूछा ना मैं जब मार के छोड़ दिया ना सना आ ना ए घरवा खातिर रोवे लो खून के आंसू गिरल त कहे कि का कहत रहे ई बात सही नहीं है सामने बताओ तो कौन से ई बात सही नहीं है जे दीजिए हमरा से गलती हो गेल हमरा के माफ कर दी अगर रख देबे तो हम घर में ना रहब अगर ई रह जाई तो जान जाइए मम्मी जी एक खाली में 76 को बोलत रहल बतिया कुछ करके भगाई भाग माई के कल के जान अगर मान धोले भी आई हेगा तक अब का तक ए जा ले कैसन सुन मम्मी ले चल जी? निकल चले अपने गंदा जुबान से मम्मी जी कहिए मत हमरा चल हमने के कर द्वार पर छोड़ के आवल जा आई देखो ना अगर राउर बेटी गलती करी तो नहीं तरीका हम ऐसा नहीं रखब छी तारी हमरा नहीं का मतलब चल हट जब बुरा खबे ना कर तो हम का करब हम का ए तू करब रे चल निकल अबे जरो वाला गावला से कुछ ना होई है जाना हमर कलेजा फट गइल बेटे जब हमारा नजर में एकदम गिर गोल बिया एकरा हम ना रखो हमरा की को जाई 17 गोले बतियावत एकरा हम रखो तोरा रखे के बता हमारा जरूरत नहीं है हमके ना चाहिए सन पतो बेटे बच जा रखवा न ले जाके द्वार पर छोड़ दे खुद अपन जान जाता निकाल घर में से बाहर गेट बंद कर खड़ा कर ले खड़ा चल उठ अब कुल डेरा तरह से कर हम जान गई चली मरवा सब डेरा तरह से चल हां अरे सुने ने है ना यार
चल ने तू अपन हाथ से ओकरा के दुआरे पर से भागा चल